आज जो प्रचार आज जो परमेश्वर मेरे जीवन में रखा है मैं आप सभी को सामने रखने जा रहा हूँ। আজ ঈশ্বর যা আমার জীবনে রেখেছে তা আপনাদের কাছে রাখতে চলেছি। ये जब प्रचार में तैयार कर रहा था जब प्रार्थना के साथ, যখন এই প্রচারটা আমি প্রার্থনার সঙ্গে তৈরি করছিলাম, ये बहुत ऐसा जगह है जो परमेश्वर मेरे हृदय को भी तोड़ा। এমন অনেক জায়গা যা আমার হৃদয়কেও এই প্রচারটা ভেঙেছে। बहुत ऐसा समय है जब मैं पश्चाताप किया। অনেক সময় ছিল যখন আমিও এটার ব্যাপারে পশ্চাতাপ করেছিলাম। और मैं बोलना चाहता हूँ जितने सारे लोग ऑनलाइन देख रहे हैं, আর যতজন লোক আমাকে সরাসরিভাবে দেখছেন, मैं बोलना चाहता हूँ कि इस समय जो है इस समय में अगर कोई भी डिस्ट्रैक्शन है उसको साइड कर दीजिए। আর আমি এই সময়ের মধ্যে আপনাদের মধ্যে যদি কোনো ডিস্ট্রাকশন আছে আমি বলতে চাইছি এই সময়টাকে আপনি স্থির করুন। तो इस समय में आपका ध्यान परमेश्वर वचन में होना चाहिए। আর এই সময় আমাদের ধ্যান ঈশ্বরের বাক্যের উপর হওয়া দরকার। आप अपना वचन अगर आप बाइबल लेके नहीं बैठे हो तो आज जाइए बाइबल लेके उसके बाद बैठिए, আপনারা যদি বাইবেল নিয়ে না বসেছেন আপনারা বাইবেল নিয়ে আসুন এবং বাইবেল নিয়ে বসুন। क्योंकि परमेश्वर का वचन ही है जो हम लोग के हृदय को परिवर्तन करता है। একমাত্র ঈশ্বরের বাক্যই যা আমাদের হৃদয়কে পরিবর্তন করে। कोई भी भाषा या कोई भी प्रकार का भाषण हम लोग के हृदय को परिवर्तन नहीं कर सकता। কোনো ভাষা বা কোনো ভাষণ আমাদের হৃদয়কে কখনো পরিবর্তন করতে পারে না। परमेश्वर का वचन ही जो हम लोग के हृदय को तैयार करता है। একমাত্র ঈশ্বরের বাক্য আমাদের হৃদয়কে তৈরি করে। आज जो विषय के बारे में बोलूँगा मैं बोलना जिस विषय के बारे में मैं आपसे बात करना चाहता हूँ, যে বিষয়ের ব্যাপারে আমি আজকে কথা বলতে चाই ये बहुत ही सीरियस टॉपिक है। আর সত্যি খুব গুরুত্বপূর্ণ একটা বিষয়। अगर इस चीज़ को आप समझ गए যদি এই বিষয়টা আপনি বুঝে যান तो आप एक नया स्तर को अपने जीवन में देखोगे। নতুন স্তরকে আপনি নিজের জীবনে দেখতে পাবেন। आज हम लोग बात करेंगे, आइए उसके लिए हम लोग पहले निकालेंगे पहला शमूएल अध्याय 16 उसका 7 अध्याय। আমরা প্রথমে বের করে নেব প্রথম শমূয়েল তার 16 অধ্যায় 7 পদ। কিন্তু প্রভু শমূয়েলকে বললেন, ইলিয়াব লম্বা আর সুন্দর দেখতে হলেও এভাবে ব্যাপারটা দেখো না। লোকে যেভাবে কোনো জিনিস দেখে বিচার করে ঈশ্বর সেভাবে বিচার করেন না। লোকেরা মানুষের বাইরের রূপটাই দেখে কিন্তু ঈশ্বর দেখেন তার অন্তরের রূপ। यहाँ पे लिखा है that the Lord does not look at the things man looks at. Man looks at the outward appearance, but the Lord looks at the heart. ঈশ্বর যেভাবে জিনিস দেখে মানুষ যেভাবে জিনিস দেখে সেরকম নয়। ঈশ্বর তো ভেতরটা দেখে কিন্তু মানুষ বাইরের দিকটা দেখে। परमेश्वर के लिए जो इंसान जिस हिसाब से दुनिया जिस हिसाब से एक इंसान को देखता है परमेश्वर उस हिसाब से नहीं देखता है। এই জগৎ যেভাবে লোকেদেরকে দেখে ঈশ্বর কিন্তু সেইভাবে জগতের লোকদের দেখেন না। परमेश्वर हम लोग के हृदय को देखता है। ঈশ্বর আমাদের হৃদয়কে দেখে। और यही हम लोग के जीवन में एक बहुत बड़ा आशा है। আর এইটাই আমাদের জীবনের সবচেয়ে একটা বড় আশা। बहुत सारे समय बहुत सारे इंसान हम लोग को गलत समझ सकता है। অনেক সময় অনেক লোক আমাদেরকে ভুল ভ্রান্তি বা ভুল ভাবতে পারে। बहुत ऐसा समय तो जब हम लोग का इंटेंशन गलत नहीं होता बट लोग हम लोग को गलत समझता है। হয়তো আমাদের যে মনোভাব সেটা ভালো হয় কিন্তু লোকেরা আমাদের তা সত্ত্বেও খারাপ ভাবে। बट परमेश्वर कभी भी गलत नहीं समझता हम लोगों को। ঈশ্বর কোনোদিন সেই জায়গায় আমাদের ভুল হবে না। बट इसके साथ साथ एक डरावना चीज भी हम लोग के जीवन में, আর একটা সত্যি খুব ভয়াবহ জিনিসও আমাদের জীবনে আছে। क्या आप लोगों को बाहरी दिखावटी से आप लोगों को बाहरी कार्य क्रिया से लोगों को आप प्लीज कर सकते हो। হ্যাঁ, আপনি বাইরের যে কার্যের দ্বারা বাইরের আচারভঙ্গির দ্বারা অন্য লোকদেরকে আপনি প্রসন্ন করতে পারেন। बट परमेश्वर को आप कभी भी प्लीज नहीं कर सकते क्योंकि आप बाहरी दिखावटी से वो नहीं देखता, वो हृदय को जांचता है। আপনি ঈশ্বরকে কখনো বাইরের রূপাত্মক কাজের দ্বারা কখনো প্রসন্ন করতে পারবেন না, কিন্তু ঈশ্বর হৃদয়কে যাচনা করেন। इसलिए परमेश्वर का वचन कहता है मत्ती लिखित सुसमाचार उसका 5 अध्याय 8 पद में, ब्लेसेड आर द प्योर इन हार्ट फॉर दे विल सी गॉड। আর মথি লিখিত সুসমাচার তার 5 অধ্যায় 8 পদে তাই বলে, ধন্য যাদের নির্মল অন্তঃকরণ তারা ঈশ্বরকে দেখতে পাবে। धन्य व्यक्ति जिसका हृदय निर्मल है क्योंकि वही परमेश्वर को देखेगा। ধন্য সেই যার হৃদয় নির্মল অন্তঃকরণ সেই ঈশ্বরকে দেখতে পাবে। बहुत से लोग परमेश्वर के वचन को पढ़ते हैं बट परमेश्वर का प्रकाशना नहीं मिल पाता है उन लोगों को। অনেক লোক ঈশ্বরের বাক্যকে পড়ে কিন্তু তার প্রকাশনাকে তারা পায় না। बहुत से समय में आप अपने जीवन में बहुत सारे लोग ऐसे हैं जो अपने जीवन में परमेश्वर का हाथ को परमेश्वर का उपस्थिति को नहीं समझ पाते हैं। অনেক লোক নিজের জীবনে ঈশ্বরের হাতকে ঈশ্বরের উপস্থিতিকে বুঝতে পারে না क्योंकि वो हृदय निर्मल नहीं है।
কারণ তাদের হৃদয় নির্মল নয়। उन लोग के लिए हृदय एक बाधा का कारण बन जाता है। আর তাদের হৃদয় তাদের জন্য বাধার কারণ হয়ে দাঁড়ায়। ऐसा समय हो सकता है कि अगर हम लोग इसको लेके बहुत सीरियस नहीं हम लोग के हृदय को लेके, तो हम लोग का हृदय भी एक बाधा का कारण बन सकता আর है। আমরা যদি আমাদের হৃদয় নিয়ে সত্যি খুব গুরুগম্ভীর না হয়, তাহলে আমাদের হৃদয় একদিন বাধার কারণ হয়ে দাঁড়াবে। आज इस समय में हम लोग देखेंगे एक ऐसा हृदय जो परमेश्वर के सामने एक्सेप्टेबल नहीं है, और ऐसा एक हृदय जो परमेश्वर के सामने ग्रहण योग्य है। এমন এক হৃদয় যা ঈশ্বরের সামনে গ্রহণযোগ্য, আর এমন এক হৃদয় কোনটা যেটা ঈশ্বরের সামনে গ্রহণযোগ্য নয়। आज जो इस विषय है वह एक्सेप्टेबल हार्ट, ग्रहण योग्य हृदय। আজকে যে বিষয় সেটা হচ্ছে গ্রহণযোগ্য হৃদয়। आइए हम उसके लिए हम लोग खोलेंगे लूका लिखित सुसमाचार उसका 18 अध्याय उसका 9 से 14 पद। আজ আমরা বের করব লুকা লিখিত সুসমাচার তার 18 অধ্যায়। अगर आप हिंदी में हो, आप घर में हिंदी बाइबल लेके खोल के पढ़िए। पास्टर सुखमय पढ़ेंगे बांग्ला में। लूका लिखित सुसमाचार उसका 18 अध्याय 9 से 14 पद। লুকা লিখিত সুসমাচার তার 18 অধ্যায় 9 থেকে 14 আপনাদেরকে বলা হচ্ছে আপনারা বাইবেল বের করে নিন, আমি এখানে পড়ছি। যারা নিজেদের ধার্মিক মনে করত আর অন্যকে তুচ্ছ করত, তাদের উদ্দেশ্যে এই দৃষ্টান্তটি দিলেন। দুজন লোক মন্দিরে প্রার্থনা করার জন্য গেলেন। তাদের মধ্যে একজন ফরেসি আর অনেকজন কর আদায়কারী ছিল। ফরেসি দাঁড়িয়ে নিজের সম্বন্ধে এইভাবে প্রার্থনা করতে লাগলো, হে ঈশ্বর, আমি তোমায় ধন্যবাদ দিচ্ছি যে আমি অন্য সব লোকেদের মতো নই, দস্যু, প্রতারক, ব্যভিচারী অথবা এই কর আদায়কারীর মতো নই। আমি সপ্তাহে 2 দিন উপবাস করি আর আমার আয়ের 10 ভাগের 1 ভাগ দান করি। কিন্তু সেই কর আদায়কারী দাঁড়িয়ে স্বর্গের দিকে মুখ তুলে তাকাতে সাহস করলো না, বরং সে বুক চাপড়ে চাপড়ে বলল, হে ঈশ্বর, আমি পাপী, আমার প্রতি দয়া করো। আমি তোমাদের বলছি, এই কর আদায়কারী ধার্মিক প্রতিপন্ন হয়ে বাড়ি চলে গেল, কিন্তু ওই ফরেসি নয়। যে কেউ নিজেকে বড় করে তাকে ছোট করা হবে, আর যে কেউ নিজেকে ছোট করে তাকে বড় করা হবে। आइए वचन में जाने से पहले हम लोग छोटा सा प्रार्थना करेंगे। আমরা প্রার্থনা করব। पिता परमेश्वर, धन्यवाद देते इस वचन के लिए खुदा। প্রভু পিতা পরমেশ্বর, এই বাক্যের জন্য ধন্যবাদ দিই। परमेश्वर ये वचन दिखाता है परमेश्वर के जो कैसा हृदय जो तू पसंद करता है। আর প্রভু আমাদের এইটা দেখায় যে আমরা তুমি কি ধরনের হৃদয়কে পছন্দ করো। ऐसा हृदय जो तेरे सामने ग्रहण योग्य है এমন परमेश्वर। হৃদয় যেটা তোমার সামনে গ্রহণযোগ্য। परमेश्वर मैं प्रार्थना करता हूँ ये प्रचार सिर्फ इस समय के लिए लिमिटेड ना हो परमेश्वर। আমি প্রার্থনা করছি এই প্রচারটা শুধু এই সময়ের জন্য লিমিটেড না হয়। और परमेश्वर जितने सारे लोग इस प्रचार को सुन रहे खुदा, যতজন লোক এই প্রচারকে শুনছে और প্রভু, भविष्य में सुनेंगे परमेश्वर, আর যারা শুনবে परमेश्वर हर एक के जीवन में परमेश्वर एक ऐसा हृदय तू दे परमेश्वर, তাদের মধ্যে এমন এক হৃদয়কে তুমি দাও जो প্রভু, तेरे सामने ग्रहण योग्य हो खुदा। যেটা তোমার সামনে গ্রহণযোগ্য প্রভু। परमेश्वर हम लोग के जीवन में परमेश्वर ये परमेश्वर चीज़ों को समझा परमेश्वर के कैसा हृदय हम लोग को होना चाहिए, আমাদেরকে তুমি বোঝাও প্রভু যে আমাদের কেমন হৃদয় হওয়া প্রয়োজন, ताकि हम लोग तेरे सामने ग्रहण योग्य हो पाए खुदा। যেন আমি তোমার সামনে গ্রহণযোগ্য হতে পারি। आज इस समय में हम लोग का दिलों का यही पुकार है खुदा कि हम लोग तेरे सामने ग्रहण योग्य हो पाए। আজ আমাদের হৃদয়ের একটাই মনোকামনা আর আওয়াজ আমাদের অন্তরাত্মার, যে আমরা যেন তোমার সামনে গ্রহণযোগ্য হতে পারি। आमीन आमीन। अगर हम लोग यहाँ पे देखेंगे 2 व्यक्ति के बारे में, আমরা যদি এখানে দেখি 2 ব্যক্তির ব্যাপারে, एक फारिसी था, एक चुंगी लेना टैक्स कलेक्टर था। একজন ফরেসি ছিল, একজন কর আদায়কারী ছিল। दोनों ही एक ही जगह में गए, দুজনই একই জায়গায় গেল, एक ही समय में गए, এক সময়ে গেল, और एक ही उद्देश्य लेके गए, আর একটা उद्देश्य নিয়ে गल, पर दोनों का परिणाम अलग था। কিন্তু দুজনের পরিণাম আলাদা। एक धार्मिक बन के निकला और एक परमेश्वर के सामने बिना धार्मिक बन के वो निकल गया। परमेश्वर एक को ग्रहण किया, एक को ग्रहण नहीं किया। একজন ব্যক্তি ঈশ্বরের সাক্ষাতে ধার্মিক হয়ে দাঁড়ালো, আরেকজন ব্যক্তি ঈশ্বরের সাক্ষাতে অধার্মিক, অর্থাৎ ধার্মিক প্রতিপন্ন না হয়ে ঈশ্বরের অগ্রহণযোগ্য হয়ে বাড়ি চলে গেল। क्यों ऐसा? কেন এরকম? क्यों ऐसा सिचुएशन हुआ? কেন এরকম এই পরিস্থিতি সেখানে এলো? आइए हम लोग देखेंगे। अगर हम लोग देखेंगे वर्स 11 and 12, যদি আমরা 11 এবং 12 পদকে এখানে দেখি, वहाँ पे लिखा है the Pharisee stood up and prayed about himself, God, I thank you that I am not like other men, robbers, evildoers and adulterers, or even like this tax collector. আর ফরেসি দাঁড়িয়ে নিজের সম্বন্ধে এই প্রার্থনা করতে লাগলো, ঈশ্বর, আমি ধন্যবাদ দিচ্ছি যে আমি অন্য সব লোকেদের মতো নই, দস্যু, প্রতারক, ব্যভিচারী অথবা এই কর আদায়কারীর মতো। I fast twice in a week. আমি 2 বার উপবাস করি। I give 10th of all I get.
আমি সমস্ত আয়ের দশমাংশ দিই। फारसी बोल रहा था परमेश्वर धन्यवाद तूने ऐसा इंसान के जैसा मुझे नहीं बनाया, प्रभु- व्यभिचारी नहीं बनाया, व्यभिचारी लोग के जैसे, इवन ये चुंगी लेने वाला जो यहाँ पे आया है इसके जैसा भी तू मुझे नहीं बनाया। প্রভু তোমাকে ধন্যবাদ দিই যে তুমি এইসব লোকেদের মতো আমাকে বানাওনি, ব্যভিচারী লোকের মতো আমাকে বানাওনি, দস্যুর মতো বানাওনি, বিশেষ করে এই কর আদায়কারীর মতো আমাকে বানাওনি। उसका प्रार्थना का केंद्र बिंदु क्या था, कौन था? क्या सच में उसका प्रार्थना का केंद्र बिंदु परमेश्वर था? তার প্রার্থনার কেন্দ্রবিন্দু কে ছিল? সত্যি কি ঈশ্বর ছিল? मुझे नहीं लगता उसका प्रार्थना का केंद्र बिंदु परमेश्वर, बल्कि उसका प्रार्थना का जो केंद्र बिंदु वो खुद था। তার প্রার্থনার কেন্দ্রবিন্দু ঈশ্বর নয়, কিন্তু তার প্রার্থনার কেন্দ্রবিন্দু সে নিজে ছিল। उसका इंटेंशन ये नहीं था कि वो प्रार्थना परमेश्वर को ढूंढने जा रहा है या परमेश्वर का आवाज को सुनने जा रहा है। उसका इंटेंशन ये था कि वो प्रार्थना में वो घोषणा कर रहा था कि वो कितना धार्मिक व्यक्ति है। वो घोषणा कर रहा था कि मैं क्या क्या अच्छा अच्छा कार्य, क्या क्या धार्मिक कार्य मैं करता हूँ। ये घोषणा कर रहा था कि बाकी लोग उससे कितना नीचे है। আর তার উদ্দেশ্য এটা ছিল না যে ঈশ্বরের আওয়াজকে শোনা, ঈশ্বরের কাছে তার প্রার্থনা পৌঁছানো, কিন্তু তার উদ্দেশ্য ছিল যে তার যে বক্তব্য প্রার্থনার মধ্যে, সে বক্তব্যটা যেন লোকে শোনে এবং শোনার মাধ্যমে সে দেখাতে পারে সে কত ধার্মিক, সে কত ধার্মিক কাজকে করে, वो कितना योग्य है धार्मिक बनने के लिए। আর সে সত্যি কত যোগ্য ধার্মিক হবার। उसके प्रार्थना में परमेश्वर का अनुग्रह का कोई जगह नहीं था, আর তার প্রার্থনাতে ঈশ্বরের অনুগ্রহের কোনো জায়গা ছিল না, क्योंकि वो सोचता था, उसका प्रार्थना ये दिखाता कि वो सोचता था उसका धार्मिक कार्य के द्वारा वो परमेश्वर के पास जा सकता है। আর সে ভাবতো যে তার ধার্মিক কার্যের মাধ্যমে সে ঈশ্বরের কাছে যাবে। उसको परमेश्वर का अनुग्रह का जरूरत नहीं है, আর তার ঈশ্বরের অনুগ্রহের দরকার ছিল না, क्योंकि परमेश्वर में 2 दिन हफ्ते में 2 बार परमेश्वर मैं फास्ट करता हूँ, मैं प्रार्थना करता हूँ, मैं फास्टिंग रखता हूँ, প্রভু আমি দুবার উপবাস করি, প্রার্থনা করি, मैं दशमांश देता हूँ। আমি দশমাংশ দিই। मुझे अनुग्रह के नहीं, मैं तो खुद ही अच्छा अच्छा कार्य करता, अच्छा कार्य के द्वारा मैं तेरे पास जा रहा हूँ खुदा। প্রভু আমার অনুগ্রহের কোনো প্রয়োজন নেই, আমি তো নিজেই ভালো ভালো কাজ করি, কোনো অনুগ্রহের দরকার নেই। उसके प्रार्थना में वो परमेश्वर को महिमा देने के बजाय वो अपने आप को महिमा दे रहा था। সে প্রার্থনার মধ্যে ঈশ্বরকে মহিমা দেওয়ার পরিবর্তে নিজেকে মহিমা দিচ্ছিল। वो प्रार्थना ये नहीं बोलते परमेश्वर तू कितना महान है खुदा, আর এই প্রার্থনায় সে একবারও বলেনি যে ঈশ্বর তুমি কত মহান। परमेश्वर कितने बार इजराइलाइट परमेश्वर परमेश्वर तुझे छोड़ा पर फिर भी तूने उसको लोगों को नहीं छोड़ा। কতবার ইসরায়েল জাতি তোমাকে ছেড়েছে, কিন্তু তুমি প্রভু তাদেরকে কখনো ছাড়োনি। परमेश्वर तू हमेशा अपना अनुग्रह उन लोग के जीवन में दिया। প্রভু তুমি প্রতিবারই তাদের উপরে সেই অনুগ্রহকে দিয়েছো। परमेश्वर तू हमेशा तेरा अनुग्रह हम लोग के जीवन में बरसाया। আর তুমি আমাদের জীবনেও সেই অনুগ্রহকে বর্ষণ করেছো। क्या वो ऐसा बात बोल रहा था? এরকম কথা কি সে বললো? नहीं, না। बोल रहा था परमेश्वर मैं कुछ अलग हूँ, ঈশ্বর আমি অন্যদের থেকে আলাদা। परमेश्वर मैं हर दिन बाइबल पढ़ता हूँ, প্রভু আমি প্রত্যেক দিন বাইবেল পড়ি, परमेश्वर मैं हर एक चर्च का हर एक मीटिंग अटेंड करता हूँ, প্রত্যেক চার্চের মিটিং অ্যাটেন্ড করি, परमेश्वर मैं हफ्ते में बहुत बार फास्टिंग रखता हूँ, অনেকবার আমি উপবাস করি, परमेश्वर मैं बहुत कार्य करता हूँ, बहुत एक्टिव हूँ मैं चर्च में, আমি মণ্ডলীতে অনেক সক্রিয়। क्योंकि परमेश्वर मैं उस लेवल में हूँ। परमेश्वर मैं तो धार्मिक हूँ ही, আমি ওই লেভেলে আজকে আছি, তার মানে আমি ধার্মিক। मैं धार्मिकता तेरे अनुग्रह से नहीं, मैं धार्मिकता अपना बल से कमाया हूँ। আমি ধার্মিকতাকে অনুগ্রহ দ্বারা নয়, নিজের মেরিট বা নিজের বল কার্যের দ্বারা। कभी कभी हम लोग मुंह से ऐसा बात नहीं बोलते, बट बहुत सारे समय में हम लोग के जीवन में ऐसा एटीट्यूड हो जाता है कि मैं धार्मिक इसलिए नहीं कि परमेश्वर का अनुग्रह मेरे जीवन में आया, मैं धार्मिक इसलिए हूँ क्योंकि मैं अच्छा कार्य करता हूँ। কখনো কখনো আমরা মুখের দ্বারা অঙ্গীকার করি না, কিন্তু আমাদের মনের মধ্যে এরকম হয়ে যায় যে আমি ধার্মিক ঈশ্বরের অনুগ্রহ দ্বারা নয়, কিন্তু আমি ভালো কাজ করছি বলে ধার্মিক। पर अगर हम लोग देखेंगे चुंगी लेने वाला का कैसा एटीट्यूड था, कैसा हृदय था। আমরা যদি দেখি যে এই যে করগ্রাহী কি রকম হৃদয় ছিল। चुंगी लेने वाला एक उतावला मन से यीशु के पास, परमेश्वर के पास आया। আর এই যে করগ্রাহী একজন হৃদয় নিয়ে সে এসেছিল ঈশ্বরের কাছে। एक टूटा हृदय को लेके वो परमेश्वर के पास একটা आया। ভগ্ন हृदय নিয়ে সে ঈশ্বরের কাছে এসেছিল। अगर हम 13 पद को देखेंगे, আর যদি 13 পদকে আমরা দেখি, बट द टैक्स कलेक्टर स्टूड एट द डिस्टेंस, वो सामने भी नहीं आया, एट अ डिस्टेंस। সেই কর আদায়কারী দূরে দাঁড়িয়ে স্বর্গের দিকে মুখ তুলতেও সাহস করলো না। He would not even look up to heaven, সে স্বর্গের দিকে তাকাতেও সাহস করলো না। but he bit his breast সে তার বক্ষে করাঘাত করতে লাগলো। and said, God, have mercy on me. বললো, প্রভু আমার প্রতি দয়া করো, I'm a sinner, O Lord. আমি পাপী প্রভু, परमेश्वर मुझ पे दया कर। প্রভু আমার প্রতি তুমি वो দয়া अपना করো। हृदय को मार रहा था। আর তিনি তার হৃদয়কে করাঘাত করতে লাগছিলেন। वो दिखा रहा था कि उसका जो कार्य है वो कितना उसको खा रहा था उसका আর जीवन में। তার যে কার্য, তার যে প্রকৃতি, সেই কতটা তার বিবেককে দংশন করছে। वो दिखा रहा था कि वो कितना पश्चाताप का हृदय से यीशु के पास আর आया। সে কত পশ্চাতাপী হৃদয় নিয়ে যিশুর কাছে এসেছিল। वो
इतना शर्मिंदा था कि वो दूर से था, और सामने भी नहीं आया मंदिर का। আর সে দূরে ছিল, মন্দিরের কাছেও সে সেখানে যায়নি। वो इतना कि ऊपर में वो देखा भी नहीं, वो बोले परमेश्वर मुझे माफ कर। আর সে উপরের দিকে তাকাতেও ভয় পাচ্ছিল, যে উপরের দিকে তাকানো, শুধু একটাই কথা বলে, আমাকে তুমি ক্ষমা করো। मैं बोलना चाहता हूँ मेरे दोस्तों আমি বলতে চাই আমার বন্ধুরা, कि हम लोग के जीवन में भी एक ऐसा हृदय हम लोग को जरूरत है। এই ধরনের হৃদয় আমাদেরও দরকার। जब हम लोग परमेश्वर में चलते हैं, जब पाप में गिर जाते हैं, আর যখন আমরা চলতে চলতে পাপের মধ্যে পড়ে যাই, हम लोग के जीवन में भी ऐसा टूटना बहुत जरूरी है। আমাদেরকে এরকম ভগ্ন হওয়া প্রয়োজন। हम लोग के जीवन में पाप के प्रति ऐसा घृणा होना बहुत जरूरी আমাদের है। পাপের প্রতি এমনি ঘৃণা হওয়া প্রয়োজন। जब हम लोग टूटते क्या हम लोग भी अपना नो जिसको भी नो हाँ बीट करते बोलते हैं कि खुदा प्लीज मुझे माफ कर। আর যখন আমরা পাপের মধ্যে পতিত হয়ে যাই, আমরাও কি ঠিক আমাদের বুকের মধ্যে করাঘাত করে পশ্চাতাপের হৃদয়ের সঙ্গে, ভগ্ন হৃদয়ের সঙ্গে ঈশ্বরের কাছে এসে বলি, প্রভু আমাকে তুমি ক্ষমা করো। क्या हम लोग बोलते हैं परमेश्वर दया कर, বলি আমি, প্রভু ঈশ্বর আমাকে দয়া করো, परमेश्वर मैं पापी हूँ, ঈশ্বর আমি পাপী, मुझे दया कर खुदा, আমাকে দয়া করো প্রভু, मैं तेरे जैसा बनना चाहता हूँ, আমি তোমার মতো হতে চাই প্রভু, मैं तेरा अनुग्रह को परमेश्वर अनुग्रह के साथ खेलना नहीं चाहता, আমি তোমার অনুগ্রহের সঙ্গে খেলা করতে চাই না, पर मैं तेरे लिए एक एग्जाम्पल बनना चाहता আমি हूँ। তোমার জন্য উদাহরণ হতে চাই। अगर सोसाइटी में अगर देखेंगे उस समय में, যদি সেই সময়কার সামাজিক পরিস্থিতিকে দেখি, उस समय में फारसी का जो बहुत क्लोज था परमेश्वर के भवन के सामने, আর ফরেসিরা অনেক ঈশ্বরের ভবনের কাছে খুব কাছাকাছি থাকতো, they are very much close to the temple, আর তারা খুব কাছাকাছি থাকতো ঈশ্বরের they are ভবনে। very closely associated with the temple's work। আর সেই মন্দিরের কার্যের সঙ্গে তারা খুব ভাবে हर ওতপ্রোতভাবে एक धार्मिक कार्य में वो लोग था, প্রত্যেকটি ধার্মিক অনুষ্ঠান কার্যে তারা ছিল। और शायद सब कोई लोग, शायद नहीं सब लोग उसको, उन लोगों को बहुत ऊपर का लेवल में देखता था। আর অনেক লোক, সব লোকই তাদেরকে খুব উচ্চ স্থানে দেখতো। बोलते ये लोग बहुत एक ऊपर लेवल, लोग परमेश्वर के खास लोग हैं। আর তারা দেখে নিয়ে বলতো এরা হচ্ছে ঈশ্বরের খুব কাছের, খুব বিশেষ ব্যক্তি। हो सकता है बहुत से समय में हम लोग परमेश्वर के जब कार्य को करते, लीडर्स जितने सारे चर्च एक्टिव मेंबर्स होते हैं, जब हम लोग परमेश्वर के लिए कार्य करते, हो सकता है लोग हम लोग का एक ऊंचा स्तर में देखें। অনেক সময় আমরাও একজন লিডার বা একজন বিশ্বাসী হয়ে অনেক ভালো ভালো কাজকে করি, হয়তো লোকেরা আমাদেরকে অনেক উচ্চ ভাববে। बट याद रखना, लोग अलग तरीके से समझते, परमेश्वर अलग तरीके से हम लोग को देखता है। লোক আমাদেরকে অন্যভাবে দেখে, কিন্তু ঈশ্বর আমাদেরকে অন্যভাবে দেখেন। परमेश्वर हम लोग को कार्य से भी ज्यादा कार्य का अंदर छुपा हुआ उद्देश्य को देखता है। ঈশ্বর আমাদের কার্যের উপর চেয়ে বেশি কার্যের পিছনে যে উদ্দেশ্য থাকে, সেই उद्देश्যের প্রতি তিনি वो हम लोग का हृदय को देखता है তিনি আমাদের হৃদয়কে দেখেন। कि क्रिस क्या हृदय लेके मैं परमेश्वर कार्य कर रहा हूँ, কি হৃদয়ের সঙ্গে আমি ঈশ্বরের কার্যকে করছি, क्या कार्य लेके मैं लोगों को दिखाने के लिए मैं परमेश्वर का कार्य कर रहा हूँ, লোকদেরকে দেখানোর জন্য আমি কি ঈশ্বরের কাজ করছি, तो लोगों को दिखाने के लिए मैं प्रार्थना कर रहा हूँ चिल्लाते चिल्लाते, ताकि बाहर के लोग भी सुन पाए, আর আমি কি लोकদের देखाনোর জন্য প্রার্থনা করছি যে বাইরের লোক শুনতে পায়, और उसके द्वारा मैं बोल सकता हूँ देखो मैं बहुत धार्मिक व्यक्ति हूँ। আর আমি তার দ্বারা বলতে পারি দেখো আমি কত ধার্মিক। याद रखना है हम लोगों को कि हम लोग क्या कार्य करते उससे भी ज़्यादा इम्पोर्टेंट है उस कार्य के पीछे हम लोग का हृदय कैसा है। আমরা যা কার্যকে করি সেই কার্যের পিছনে আমাদের হৃদয়ের উদ্দেশ্য কি, সেটা আমাদের খুব গুরুত্বপূর্ণ। सिर्फ चर्च में आने से इनफ नहीं है, মণ্ডলীতে আসাই শুধু যথেষ্ট নয়, सिर्फ आराधना हाथ उठा से आराधना करना पर्याप्त नहीं है। আরাধনা করা পর্যাপ্ত নয়, हम लोग को अपने हृदय को जांचना बहुत जरूरी है कि আমাদের कौन হৃদয়কে যাচা খুবই দরকার। ये कौन सा हृदय लेके, कैसा हृदय लेके हम लोग परमेश्वर के पास কি आते हैं। হৃদয় নিয়ে আমি ঈশ্বরের কাছে আসছি। अगर हम लोग फारसी के जैसा हृदय लेके परमेश्वर के पास आते हैं, যদি আমরা ফরেসির মনোভাব হৃদয় নিয়ে আমরা ঈশ্বরের কাছে আসি, हो सकता है इंसान हम लोग को बहुत धार्मिक सोचे, লোকেরা আপনাকে আমাদেরকে খুব ধার্মিক ভাববে, पर परमेश्वर सामने आप कभी धार्मिक नहीं ठहरोगे। ঈশ্বরের सामने আমরা কখনো ধার্মিক হতে পারি না। आज ये समय है, अगर हम लोग अपने जीवन में ऐसा चीज़ों से लड़ रहे हैं या ऐसा चीज़ हम लोग के जीवन में हो रहा है, आज परमेश्वर वचन आपको आपका जीवन को खोल रहा है, आपका आंखों को खोल रहा है। যদি এইরকম ঘটনা বা এরকম জিনিস আমাদের সঙ্গে ঘটছে, তাহলে আজ ঈশ্বর আমাদের চক্ষুকে ये খুলছে। समय है पश्चाताप करने का, এই সময় হচ্ছে পশ্চাতাপ করার, ये समय है परमेश्वर सामने अपने हृदय को सही करने का। এটাই সময় ঈশ্বরের সামনে নিজের হৃদয়কে সঠিক করার। अगर टैक्स कलेक्टर को देखेंगे, चुंगी लेने वाला देखेंगे, আর সেই কর আদায়কারীকে যদি দেখি, वो लोग के सोसाइटी में चुंगी लेने वाला एक गद्दार के समान था, আর সেই সময় যারা কর আদায় করতো তাদেরকে গদ্দার বলা হতো। क्योंकि वो लोग रोम
रोमन्स नो एम्पायर के लिए कार्य करता था, তারা রোমীয় সম্রাটের জন্য কার্য করত, रोमी का साम्राज्य के लिए वो कार्य करता রোমীয় था। সম্রাজ্যের জন্য কার্য করত। रोमन एम्पायर रोमी साम्राज्य था जो परमेश्वर के लोगों के ऊपर दबाव डालता है, ऑपरेस करता था उन लोगों को, আর ঈশ্বরের লোকেদেরকে তারা জোর জবরদস্তি করে টাকা পয়সাকে আদায় করত। और उन लोग के एजेंट होके चुंगी लेने वाले लोग काम करते আর এই थे। কর আদায়কারীরা তাদের এক এজেন্ট হয়ে কাজ করত। और कभी कभी ऐसा भी तो जितना लेना चाहिए उससे भी ज्यादा वो लोग लेता था, लोगों को ठगता था, আর যতটা নেওয়া প্রয়োজন তার চেয়েও বেশি সে নিয়ে নিত, लोगों को ठगता था। তাদেরকে ঠকিয়ে वो लोग নিত। एक ऐसा ग्रुप था जहाँ पे जो यहूदी ग्रुप था जो बाकी यहूदी लोगों को नफरत करता था। আর এমন একটা গ্রুপ ছিল যেটা বাকি ইহুদিরা তাদেরকে খুব घृणा করত। बाकी यहूदी लोग ये लोग कभी भी परमेश्वर के सामने नहीं आ सकता, আর ওরা ভাবতে এরা কোনোদিন ঈশ্বরের সামনে আসতে পারবে না। बट परमेश्वर अलग तरीके से लोगों को देखता है। কিন্তু ঈশ্বর অন্যভাবে লোকেদের দেখে। परमेश्वर देखते अगर ये जो चुंगी लेने वाला चाहे कोई भी इंसान हो, अगर वो पश्चाताप करे तो परमेश्वर नया जीवन देता है। আর যদি চুঙ্গি লেনেওয়ালা বা কোনো কর আদায়কারী যে কেউ পশ্চাতাপ করে ঈশ্বর তাকে নতুন জীবন बट দিতে পারে। फारिसी लोग के लिए इम्पॉसिबल था, কিন্তু ফরিসীদের জন্য এটা সত্যি, क्योंकि वो लोग अपने धार्मिकता के काम में वो लोग बहुत ज्यादा बोस्टफुल था, वो बहुत ज्यादा घमंड करते थे। আর তাদের ধার্মিক কাজের জন্য তারা খুব নিজেদের উপর আত্মহংকার ছিল। इसलिए लूक लिखित सुसमाचार का 5 अध्याय में देखेंगे जहाँ पे यीशु मसीह लेवी को बुलाया, मैथ्यू को बुलाया, লুক 5 অধ্যায়ে দেখছি যে যিশু একজন কর আদায়কারী লেবী মথিকে ডাকছে। और जब मैथ्यू सब कुछ छोड़ के यीशु के पीछे जाने लगा, আর যখন সব কিছু ছেড়ে যিশুর পিছনে যায় মথি, और जब उस दिन वो एक पार्टी को रखा था अपने घर में, আর তিনি যখন সে একটা বড় ভোজকে সে রাখে एक বাড়িতে, आनंद में किया, मैं यीशु को जाना, আর এই আনন্দে যে আমি যিশুকে জেনেছি, मैं जीवन का एक्चुअल लक्ष्य को समझ में मैं আর समझ पा गया। আমি জীবনের একমাত্র লক্ষ্যকে বুঝতে পেরেছি। और उस पार्टी में बहुत सारे नो टैक्स कलेक्टर भी थे और यीशु वहां पे आया, আর সেই पार्टीতে অনেক কর আদায়কারীরাও ছিল, যিশু সেখানে এলেন। और वहां पे जब यीशु मसीह वहां पे उन लोग के साथ खा रहा था, আর যিশু যখন সেখানে খাচ্ছিলেন, लोग बोलने लगे कैसा इंसान है ये, আর लोके बोलते লাগলে কি ধরনের লোক, और कोई नहीं, कोई टैक्स कलेक्टर चुंगी लेने वाले के साथ बैठ रहा है जो लोग ठगता है। আর এই কর আদায়কারীদের সঙ্গে বসে আছে। और यहाँ पे यीशु लोग को जवाब दिया আর তখন যিশু তাদের লোকেদের বললেন 31 पद में 31, 5:31, हाँ, इट इज नॉट द हेल्दी हु नीड अ डॉक्टर बट द सिक। সুস্থ লোকেদের জন্য চিকিৎসকের প্রয়োজন নেই, কিন্তু অসুস্থদের জন্য চিকিৎসকের প্রয়োজন। याद ना, परमेश्वर हर एक लोगों के लिए इस दुनिया में आया ঈশ্বর সব লোকেদের জন্য এই দুনিয়াতে এসেছিলেন। जो अपने अच्छे कार्यों में घमंड करते हैं, যারা ভালো কাজের উপর ঘমণ্ড করে, जो अपने गलत कार्यों में पश्चाताप करते আর हैं। যারা খারাপ কাজের উপর পশ্চাতাপ করে। अगर अच्छा कार्य जो घमंड करते हैं वो भी अगर अपने कार्य को हटा के पश्चाताप करे और परमेश्वर के पास नम्र हृदय लेके आए, আর যারা ভালো কাজ করে তারা যদি সবকিছু ছেড়ে ভালো কাজ ছেড়ে নিয়ে ঈশ্বরের কাছে পশ্চাতাপ করে নম্র হৃদয় নিয়ে আসে, भालो काज नहीं, अगर वो घमंड ले छोड़ के अगर परमेश्वर सामने नम्र होके आए, যারা ভালো কাজ করে তারা সে ভালো কাজের ঘমণ্ডকে ছেড়ে নিয়ে ঈশ্বরের কাছে পশ্চাতাপ নিয়ে আসে, तो परमेश्वर उसको ग्रहण करेगा। ঈশ্বর তাকে গ্রহণ করবে। और अगर कोई गलत कार्य करता है যদি কেউ ভুল কাজ করে, और वो गलत कार्य वो अगर पश्चाताप करके यीशु के पास आता है, যদি পশ্চাতাপ করে যিশুর কাছে আসে, तो यीशु उसको भी ग्रहण करेगा। যিশু তাকেও গ্রহণ করে। इसलिए 32 पद में लिखा, आई हैव नॉट कम टू कॉल द राइचियस बट सिनर्स टू रिपेंटेंस। আমি ধার্মিকদের নয় কিন্তু পাপীদের আর ডাকতে এসেছি। मैं धार्मिक को बुलाने नहीं बट पापी को बुलाने आया हूं ताकि वो पश्चाताप कर पाए। আমি ধার্মিককে নয় পাপীদেরকে ডাকতে এসেছি যেন তারা পশ্চাতাপ করতে इसका मतलब क्या, जो अपने कार्य के द्वारा अपने आप को धार्मिक ठहरा सोचता है, যারা কার্যের দ্বারা নিজেকে ধার্মিক ভাবে, जो अपने कार्य के द्वारा सोचता है कि मैं धार्मिक बन सकता हूँ, যারা कार्य द्वारा भावे আমি ধার্মিক হতে পারি, जो सोचता है कि ठीक है मुझे परमेश्वर का जरूरत नहीं, मैं धार्मिक हो। এই আমাকে ঈশ্বরের দরকার নেই, আমি ধার্মিক। परमेश्वर उन लोगों को नहीं बुलाता पर परमेश्वर बुलाता है पापियों को, কিন্তু ঈশ্বর তাদেরকে নয় কিন্তু সেই পাপীদেরকে ডাকছে, जो अपने आप को नम्र होकर परमेश्वर के पास आता है। যারা নিজেরা নম্র হয়ে ঈশ্বরের কাছে আসে। परमेश्वर हर एक के लिए अपना अनुग्रह को रखा है, প্রত্যেক ব্যক্তির জন্য ঈশ্বর তার অনুগ্রহকে রেখেছেন। जो पश्चाताप करेगा वो अनुग्रह को पाएगा। যে পশ্চাতাপ করবে সে অনুগ্রহকে পাবে। इसलिए परमेश्वर, अगर हम लोग देखेंगे, फारिसी घमंड का हृदय को लेके परमेश्वर के पास आया, আর সেই ফরিসী অহংকারের হৃদয় নিয়ে ঈশ্বরের কাছে আসে। पर चुंगी लेने वाला एक टूटा हुआ पश्चाताप का हृदय को लेकर। আর সেই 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 কর আদায়কারী পশ্চাতাপী ভগ্ন হৃদয় নিয়ে আসে। ये पहला कारण था क्योंकि वो जस्टिफाई होके परमेश्वर के पास से আর गया। এটা প্রথম কারণ সে ঈশ্বরের সামনে ন্যায়পূর্ণ হয়ে বাড়ি গেলেন। चुंगी लेने वाला अपना घमंड से नहीं, टूटा हुआ हृदय से वो आया था, आज एक पश्चाताप का हृदय से वो আর आया সেই था। সেই কর আদায়কারী সেই ঘমণ্ডের হৃদয় দিয়ে নয়, ভগ্ন পশ্চাতাপী হৃদয় নিয়ে এসেছিলেন। अगर आज आप चर्च में आते हो घमंड करके धार्मिकता का लिस्ट लेके,
আজ আমরা যদি মণ্ডলীতে আসি ধার্মিকতার বিশাল একটা সূচিকে নিয়ে, मैं आपको बोलना चाहूँ परमेश्वर का वचन कहता है कि आपका सब धार्मिक कार्य परमेश्वर के सामने एक फटा हुआ वस्त्र है। আর আমি এখন বলতে চাই যে আপনার সমস্ত কার্য ঈশ্বরের সামনে একটা জীর্ণ বস্ত্র। यही डिफरेंस है रिलीजन एंड क्रिश्चियनिटी में। আর এইটাই হচ্ছে একমাত্র পার্থক্য धर्म ধর্ম এবং খ্রিস্টীয়তে। क्या डिफरेंस है? কি পার্থক্য? सबसे पहले मैं बोलना चाहता हूँ क्या सिमिलैरिटी है। আর কি আমি বলতে চাই কি মিল আছে? सिमिलैरिटी है दोनों ही में बोला क्या जाता है कि परमेश्वर और इंसान में बीच में एक बहुत बड़ा गैप है। আর এই ধর্ম এবং ঈশ্বর খ্রিস্টীয় বিশ্বাসের উপরে দুজনেই বলে যে ঈশ্বর আর মানুষের মধ্যে একটা বিশাল বড় গ্যাপ আছে। धर्म भी बोलता है कि ये परमेश्वर और ये इंसान के बीच में बहुत बड़ा एक गैप है। আর ধর্ম বলে যে ঈশ্বর এবং মানুষের মধ্যে অনেক বড় একটা রিক্ত স্থান আছে। और क्रिश्चियनिटी भी यही चीज को डिक्लेयर करता है कि परमेश्वर इंसान में एक बहुत बड़ा गैप था। আর ঠিক এই কথাটাও খ্রিস্টীয় বিশ্বাসীরা বলে যে ঈশ্বর আর মানুষের মধ্যে একটা বিরাট বড় রিক্ত স্থান ছিল। धर्म क्या बोलता है कि आपने अच्छे कार्य के द्वारा कितना योग्य आप बन सकते हो और परमेश्वर के पास आप पहुंच सकते हो। আর ধর্ম বলে যত ভালো কাজ তুমি করবে তার পরিপ্রেক্ষিতে তুমি ঈশ্বরের কাছে পৌঁছাতে পারবে। भले कार्य के द्वारा अच्छा कार्य के द्वारा धार्मिक कार्य के द्वारा परमेश्वर के सामने क्वालिफाई हो सकते हो। ভালো কাজ ধার্মিক কাজের দ্বারা তুমি ঈশ্বরের কাছে ন্যায় প্রতিপন্ন হতে और পারবে। कोई रास्ता नहीं, अच्छा कार्य करने के द्वारा ही हम लोग परमेश्वर के पास जा सकते हैं। এক কোনো রাস্তা নেই, কেবলমাত্র ভালো কাজ ধার্মিক কাজের দ্বারাই আমরা ঈশ্বরের কাছে যেতে পারি। क्रिश्चियनिटी बोलता है कोई भी धार्मिक कार्य पर हर एक धार्मिक कार्य परमेश्वर के सामने एक फटा हुआ वस्त्र है। আর কিন্তু খ্রিস্টানিটি বলে যে সমস্ত ধার্মিক কার্য ঈশ্বরের কাছে একমাত্র জীর্ণ বস্ত্র। परमेश्वर बोलता है हर एक इंसान पाप किया है, पाप का वेतन मृत्यु है। আর প্রত্যেক মানুষ পাপ করেছে আর পাপের বেতন মৃত্যু। कोई भी अपने भले भले कार्य के द्वारा धार्मिक कार्य के द्वारा यीशु के पास या परमेश्वर के पास पहुंच नहीं सकता। কোনো ভালো কাজ বা ধার্মিক কাজের দ্বারা কেউ ঈশ্বর বা যিশুর কাছে পৌঁছাতে इसलिए পারবে না। परमेश्वर खुद अपने बेटे को इस दुनिया में आया, लेके आया, তাই ঈশ্বর তার নিজের পুত্রকে এই দুনিয়াতে এনেছিলেন, इस दुनिया में भेजा এই দুনিয়াতে পাঠিয়েছিলেন। और इस दुनिया में सिर्फ भेजा नहीं, सृष्टि के हाथों में मारा गया। আর সৃষ্টির হাতে তিনি নিজে মৃত্যুবরণ করেন। जहाँ पे आपको मरना था वो आपके लिए मारा गया। যেখানে আমাদেরকে মরা ছিল সেখানে তিনি মরেন। आपके हर एक पापों को उसने ले लिया। সমস্ত পাপকে তিনি নিয়ে নিয়েছেন। पाप का वेतन मृत्यु था, পাপের বেতন মৃত্যু ছিল, पर उस वेतन को उसने ले लिया। আর সেই বেতনকে তিনি নিয়ে নিলেন। और जो उस पर विश्वास किया उसने उसका अनंत जीवन दिया। আর যে তার উপর বিশ্বাস করেছে সে অনন্ত জীবনকে পেয়েছে। इसलिए जब हम लोग परमेश्वर के पास आते हैं क्या लिस्ट ले, अगर हम लोग अपने धार्मिक कार्य का लिस्ट लेके आते हैं तो मैं आपको बोलना चाहता हूं आप एक धर्म को फॉलो कर रहे हो। যদি আমরা ধর্মের একটা সূচিকে নিয়ে আসি তাহলে আমরা धार्मिक कार्यों का ধার্মিক কার্যের সূচিকে নিয়ে আসি তাহলে আমরা ধর্মকে ফলো করছি। हम लोग यीशु मसीह को फॉलो नहीं कर আমরা रहे। যিশুকে অনুসরণ করিনি। यीशु मसीह कोई नया धर्म बनाने नहीं आया। যিশু কোন নতুন ধর্ম দিতে প্রতিস্থাপন করতে পৃথিবীতে আসেনি। यीशु आया उस गैप को मिटाने। সেই রিক্ত স্থান মানুষ আর ঈশ্বরের মধ্যে যে রিক্ত স্থান ছিল সেই রিক্ত স্থানকে মেটাবার জন্য এসেছিল। यीशु आया जो रिश्ता टूट गया था उस रिश्ता को फिर से जोड़ने। যিশু এসেছিল যে সম্পর্কটা ভেঙে গেছিল সেই সম্পর্ককে যোগ লাগাতে। आज अगर हम लोग सच में यीशु पे विश्वास करते हैं আর যদি সত্যি আমরা যিশুর উপর বিশ্বাস করি तो हम इस चुंगी लेने वाले के समान हम लोग आएंगे। আর আমরা সেই করগ্রাহীর মতো আসব, एक नम्र हृदय लेके हम लोग आएंगे। নম্রতা হৃদয়ের সঙ্গে আসব। जब हम लोग पाप में गिरेंगे हम लोग भी नो चुंगी लेने वाले के जैसे हम लोग अपना हृदय में बीट करेंगे। আর আমরা যখন পাপে পড়ে যাব, পাপে পতিত হব, তখন আমরাও সেই করগ্রাহীর মতো বুকে করাঘাত করে পশ্চাতাপ করব। पाप हम लोग को ऐसा चीज होना चाहिए, पाप से हम लोग को नफरत होना बहुत जरूरी আমরা है। পাপের প্রতি আমাদের ঘৃণা হওয়া প্রয়োজন। जब हम लोग पाप में स्ट्रगल करेंगे हम लोग परमेश्वर से, परमेश्वर मुझे क्षमा कर, मुझे मर्सी, परमेश्वर तेरे दया से मुझे भर ताकि इस चीज से मैं अलग हो पाऊं। আর যখন আমরা পাপের সঙ্গে সংঘর্ষ করছি তখন আমরা ঈশ্বরকে বলবো, ঈশ্বর আমার প্রতি তুমি দয়া করো যেন আমি এই পাপপূর্ণ কাজ থেকে, পাপপূর্ণ পরিস্থিতি থেকে বেরোতে পারি। परमेश्वर मैं दुनिया के लोगों के लिए नहीं, दुनिया के लोगों के जैसे नहीं, बट मैं तेरे जैसे जीना चाहता हूं जैसे तूने जिया था इस दुनिया প্রভু में। তুমি যেমন জীবনযাপন করেছিলে তোমার মতো আমি জীবনযাপন করতে চাই, দুনিয়ার লোকের মতো নয়। एक ऐसा हृदय जो डेस्परेटली ट्रांसफॉर्म होना चाहता है। আর যে একমাত্র হৃদয় যে সত্যিকারের পরিবর্তিত হতে চায়। क्वेश्चन ये कि ऐसा हृदय लेके हम लोग चर्च में आते हैं, এই এই कि ऐसा हृदय लेके हम लोग चर्च में आते কি हैं, এই ধরনের মনোভাব যুক্ত হৃদয় নিয়ে আমরা মণ্ডলীতে আসি? क्या ऐसा हृदय लेके हम लोग प्रार्थना में बैठते हैं, কি এই ধরনের হৃদয় নিয়ে আমরা প্রার্থনায় বসি? कि ऐसा हृदय लेके हम लोग आराधना करते हैं। ঠিক এই ধরনের হৃদয় নিয়ে আমরা প্রার্থনায় और ऐसा हृदय আরাধনা लेके করি। नहीं करते, आज ये समय हम लोग पश्चाताप करें আর এই আজকে সময় পশ্চাতাপ করা। और हम लोग बोले परमेश्वर
हम लोग को नम्र हृदय दे, আমরা যদি বলি ঈশ্বর আমাকে নম্র হৃদয় দাও, ताकि मैं तेरे पास घमंड से ना आऊं परमेश्वर, पर नम्र होके आऊं। তোমার কাছে আমি ঘমণ্ডে না আসি কিন্তু নম্র হয়ে আসি। मैं अपना कार्य के ऊपर घमंड ना करूं, पर परमेश्वर तेरे कार्य जो तूने क्रूस पे किया उसके ऊपर मैं घमंड करूं। নিজের কার্যের উপর নয় কিন্তু ক্রুশের কার্যের উপর যেন বিশ্বাস করি, ঘমণ্ড করি। दूसरा पॉइंट, क्यों কেন फारसी जस्टिफाई होके नहीं आया, बट टैक्स कलेक्टर जस्टिफाई होके परमेश्वर কেন ফরেসি ন্যায়সঙ্গত হয়নি, ন্যায়যুক্ত হয়নি কিন্তু করগ্রাহী ন্যায়সঙ্গত হয়েছিল। अगर देखेंगे फारसी आए थे एक तुलना का हृदय लेके, আর ফরেসি এসেছিল এক তুলনাত্মক হৃদয় নিয়ে, बट टैक्स कलेक्टर चुंगी लेने वाला था एक समर्पण का हृदय लेके। আর এই যে করগ্রাহী এসেছিল একটা समर्पণের হৃদয় নিয়ে। अगर हम लोग देखेंगे वर्स 12, আর 12 পদে যদি পড়ি, वहाँ पे लिखा हुआ है verse 11, अगर हम लोग देखें, the Pharisee stood up and prayed about himself, God, I thank you that I'm not like other men, robbers, evildoers, adulterers, or even like this tax collector. আর হে ঈশ্বর, আমি তোমায় ধন্যবাদ দিচ্ছি যে অন্য সব লোকেদের মতো নই, দস্যু, প্রতারক, ব্যভিচারী অথবা এই কর আদায়কারীর মতো। वो अपने आप को नहीं देख रहा था, बट वो दूसरे का खामियों को देख रहा था। সে নিজের দিকে তাকায়নি, সে লোক অন্যের বিচার করছিল। और वो बोले, धन्यवाद परमेश्वर, तूने मुझे इन लोगों के जैसा नहीं बनाया। ধন্যবাদ দিই, তুমি আমাকে এইরকম বানাওনি। धन्यवाद परमेश्वर, मैं इन लोगों से बहुत ऊपर हूँ। ধন্যবাদ, আমি এই লোকেদের চেয়ে অনেক উঁচুতে। परमेश्वर, तूने चुंगी लेने वाले के समान मुझे नहीं बनाया। এই চুঙ্গি লেনে এই কর আদায়কারীর মতো তুমি আমাকে বানাওনি। सोचिए उस जगह में, सोचलिए अगर हम लोग अभी का समय को देखेंगे, যদি আমরা এখনের পরিস্থিতিকে দেখি, फारिसी आया चर्च में, और वही सेम चर्च में एक चुंगी लेने वाला भी आया जो रो रहा था, परमेश्वर मुझे माफ कर। আর সে একই মণ্ডলীতে এসে ফরেসি এবং করগ্রাহী আছে এবং সে করগ্রাহী বলছিল আমাকে ক্ষমা করো। और फारिसी बोल रहा है, धन्यवाद परमेश्वर, तूने इसके जैसा मुझे नहीं बनाया। আর ধন্যবাদ ঈশ্বর, তুমি আমাকে এর মতো বানাওনি। एक फॉरगिवनेस को मांग रहा है, एक क्षमा को मांग रहा है, একজন ক্ষমাকে চাইছে, एक टूटा हुआ है उस समय में, ওর হৃদয় ভেঙে আছে। और उस समय में उस साइड में आके, धन्यवाद परमेश्वर, तूने इसके जैसा मुझे नहीं আর बनाया। তার পাশে এসে বলছে ধন্যবাদ, তুমি তাকে তার মতো বানাওনি। ये दिखाता है कि वो दूसरों के लिए उसके जीवन में कोई प्रेम नहीं है। কোনো প্রেম নেই। उस दिखाता है कि उसको किसी और के प्रति उसका कोई दया या उसके प्रति कोई कंसर्न उसका नहीं है। অন্যদের প্রতি তার দয়া, কোনো চিন্তা নেই। देखेंगे आज के समय में भी ऐसे बहुत सारे लोग पाए जाते हैं। আর আমাদের মণ্ডলীতে এই ধরনের লোক পাওয়া যায়। हो सकता है हम लोग का हृदय को भी जांचना बहुत जरूरी है कि हम लोग भी ऐसा ना हो। আমাদের হৃদয়কেও এরকম যাঁচা দরকার যেন আমরাও এরকম না হই। हो सकता है हम लोग मुंह से ना बोले, बट हृदय में भी ऐसा बात नहीं होना चाहिए। আমাদের মুখে বলি না, কিন্তু হৃদয় যেন অন্যকে যাচনা করার বা অন্যদেরকে দোষারোপণ করার হৃদয় না থাকে। वो ऐसा टाइप का सोचता था शायद, जैसे अब बहुत सारे लोग आज हम लोग देखेंगे ऐसा सोच लेके चर्च में आते हैं, मैं सबके साथ बात नहीं करूंगा, অনেক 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 এই ধরনের মনোভাব নিয়ে আসে, আমি সবার সাথে কথা বলবো না। मैं सबके साथ नहीं बैठूंगा, अगर सबके साथ बैठूं मेरा अनॉइंटिंग जा सकता है। আর আমি যদি সবার সাথে বসি আমার যে অভিষেক আছে সেটা चले যাবে। मैंने एक विश्वासी को सुना था, वो मेरे साथ बोल रहा था कि पास्टर में बहुत कम लोगों के साथ बैठता हूँ, मैं स्वयं चुन के बैठता हूँ चर्च में कि यहाँ पे बैठने से मेरा अनॉइंटिंग ना चला जाए। একজন বিশ্বাসী বলেছিল যে আমি খুব বেছে বেছে লোকেদের সামনে বসি, আমি এই জন্য বসি না যেন আমার অভিষেক আমার কাছ থেকে না চলে যায়। धन्यवाद हो कि यीशु मसीह ऐसा नहीं सोचा, ধন্যবাদ দিই, যিশু এরকম ভাবেনি। तो कभी भी चुंगी लेने वाले के पास नहीं जाता, তো তাহলে সেই করগ্রাহী কোনোদিন করগ্রাহীর কাছে তিনি যেতেন না, वो कभी भी हम लोग के हृदय में नहीं आता। তিনি আমাদের হৃদয়েও কোনোদিন আসতেন না। मैंने उसको समझाया कि ऐसा नहीं है, আমি বললাম এই রকম কথা নয়, ये परमेश्वर के लोग का एटीट्यूड होना नहीं चाहिए। এটা ঈশ্বরের লোকেদের অ্যাটিটিউড नয়, ये हृदय परमेश्वर की ओर से नहीं, शैतान की ओर से আর है। এই হৃদয় ঈশ্বরের তরফ থেকে নয় কিন্তু শয়তানের তরফ और থেকে। ऐसा सोच कहीं ना कहीं बाधा का कारण बनता है लोगों को परमेश्वर तरफ आने के लिए। আর এই ধরনের চিন্তাধারা ঈশ্বরের কাছে লোকদেরকে আনতে বাধার কারণ হয়। हम लोग को प्रार्थना करने की जरूरत है, परमेश्वर मेरा हृदय बाधा का कारण ना बने दूसरों के लिए। আমাদের প্রার্থনা করা দরকার যে আমার হৃদয় অন্যদের জন্য বাধার কারণ না হয়। परमेश्वर धार्मिक, हमेशा याद रखना, परमेश्वर हम लोग को धार्मिक इसलिए नहीं बनाया ताकि हम लोग अपने धार्मिकता में या अपने अच्छा कार्य में हम लोग घमंड करें, क्योंकि हम लोग के जीवन में कोई भी अच्छा कार्य था नहीं। ঈশ্বর আমাদেরকে এই জন্য ধার্মিক বানায়নি যে আমাদের ভালো ভালো কাজের উপর আমরা ঘমণ্ড করতে পারি, কারণ কেউ ধার্মিক নয়। बट परमेश्वर हम लोग को धार्मिकता का वस्त्र इसलिए पहना ताकि जो लोग गिरे हुए उन लोग को हम लोग उठा पाए। ধার্মিকতার বস্ত্র ঈশ্বর আমাদেরকে এই জন্য দিয়েছেন যেন আমরা যেভাবে সেই অনুগ্রহকে পেয়েছি অন্যদের প্রতি কৃপা দয়া করে তাদেরকেও সেখান থেকে উঠাতে পারি। परमेश्वर हम लोग को धार्मिकता का वस्त्र इसलिए दे ताकि हम लोग जाए पापियों के पास, जाए परमेश्वर के वचन को दें। আর আমাদেরকে ঈশ্বর ধার্মিক এই জন্য করেছে আমরা পাপীদের কাছে গিয়ে তাদেরকে ঈশ্বরের বাক্যকে দিই। हम लोग इसलिए धार्मिक ना नहीं बने ताकि हम लोग लोगों को देखें तू कितना अयोग्य है परमेश्वर के पास आने के আর আমরা लिए। লোকেদের কাছে গিয়ে বলি যে তুমি কত অযোগ্য ঈশ্বরের কাছে আসা। हम लोग के जीवन में एक प्रेम, एक बोझ देना चाहिए कि जब हम लोग को देखते पाप करते, लोग को देखते खोए हुए हैं इस जगत में,
আর আমাদের ভিতরে একটা বোঝ থাকা দরকার, যারা হারিয়ে আছে, যারা পাপের মধ্যে পড়ে আছে। हम लोग के जीवन में एक बोझ, एक रोना हम लोग के जीवन में आना चाहिए। আমাদের এক ধরনের কান্না আসা দরকার, এক বোঝ আসা দরকার। हम लोग को लोगों के लिए प्रार्थना करना चाहिए। আমাদের লোকেদের জন্য প্রার্থনা করা দরকার। कुछ लोग ऐसा हृदय लेके, फारसी हृदय लेके चर्च में आते हैं और सोचते हैं ओहो पास्टर जी ये बोल रहे हैं, ये मेरे लिए नहीं, ये शायद पास्टर उसके लिए बोल रहा है। আর অনেক সময় এই ধরনের লোকরা মণ্ডলীতে আসে, তারা বলে যে এটা আমার জন্য নয়, এটা ওই লোকটার জন্য সুটেবল। हाँ, वो अगर आता यहाँ पे सुनता तो बहुत अच्छा हो, तो उसके लिए प्रचार था, मिस कर गया आज। আজকে ও আসেনি, আজ ওর জন্যই প্রচারটা ছিল। ও আজকে मतलब मेरे लिए नहीं था, मैं तो ठीक हूँ আমি ঠিক আছি, আমার কোনো দরকার নেই। यार नहीं, यही इंसान है जो परमेश्वर से बहुत दूर है। আর এই ব্যক্তি যে ঈশ্বর থেকে অনেক দূরে। फारसी जो दूर, दुनिया के लोग क्या सोचते हैं, फारसी जो सबसे परमेश्वर का करीब है। আর ফরাসি ভাবতা তারাই সত্যি दुनिया के लोग सोचते थे कि फारसी जो सबसे परमेश्वर का करीब है। আর জগতের লোকরা ভাবতো এই ফরাসি ব্যক্তিরাই হচ্ছে ঈশ্বরের খুব কাছের লোক। हम लोग वचन देखते कि फारसी लोग जो परमेश्वर के सबसे दूर में था। আর বাক্য বলে যে এই ফরাসিরা ছিল ঈশ্বরের কাছ থেকে অনেক দূরে। They are very close to temple but far from God's heart. আর তারা ঈশ্বরের মন্দিরের কাছে ছিল কিন্তু ঈশ্বর হৃদয় থেকে অনেক দূরে ছিল। हम लोग का हृदय भी ऐसा नहीं होना चाहिए कि हम लोग चर्च में बहुत करीब में है, चर्च में हर दिन आते हैं और परमेश्वर से बहुत दूर है। আমাদের হৃদয় যেন এরকম না হয়, আমরা মণ্ডলীর কাছে আছি কিন্তু ঈশ্বরের হৃদয় থেকে অনেক দূরে। हम लोग को हृदय को जांचना बहुत जरूरी है। আমাদের হৃদয়কে जांचा খুব প্রয়োজন। अगर टैक्स कलेक्टर क्यों जस्टिफाई हुआ কেন परमेश्वर সে के सामने? করগ্রাহী ঈশ্বরের সামনে ন্যায়সঙ্গত হয়? वो समर्पण का हृदय लेके आया था। সে সমর্পণের হৃদয় নিয়ে এসেছিল। वो अपने आप को परमेश्वर के हवाले किया था। তিনি নিজেকে ঈশ্বরের সামনে নতনম্র করেছিলেন। वो अपने हर एक आदतों को जो उसमें जिसमें वो लड़ रहा था, वो हर एक चीज को परमेश्वर के हाथों में रखा। যে জিনিসের প্রতি তিনি সংঘর্ষ করছিলেন সে সবকিছু ঈশ্বরের হাতে तो দিয়েছিলেন। ऐसा था जो जगह में वो लड़ रहा था वो हर चीज परमेश्वर के पास रखा। যে সংঘর্ষপূর্ণ জীবন তিনি ব্যতীত করছিলেন সে সংঘর্ষকে তিনি ঈশ্বরের হাতে দিলেন। एक सीरियस हार्ट लेके वो परमेश्वर के भवन में आया था। আর সে একটা গুরুতর হৃদয় নিয়ে এসেছিলেন। आज हम लोग का जीवन में भी ऐसा होना चाहिए। আজ আমাদের জীবনে এরকম হওয়া প্রয়োজন। हम लोग हर एक वीकनेस को हम लोग परमेश्वर के पास रखना बहुत जरूरी है। আমাদের সমস্ত দুর্বলতাকে ঈশ্বরের কাছে রাখা দরকার। जब हम लोग आते हैं हम लोग अपने धार्मिक कार्य के सोच के ना आए, पर हम लोग हर दिन प्रार्थना करके परमेश्वर आज तेरे वचन से मुझे कुछ सीखा, परमेश्वर मेरे जीवन को तू बदल खुदा। আর আমরা যেন এই মনোভাব নিয়ে আসি না আমি খুব ধার্মিক মনোভাব নিয়ে যেন না আসি, কিন্তু আমরা সবসময় প্রার্থনার সময় এটাই বলি যে প্রভু তোমার বাক্যের দ্বারা আমাকে কোনো কিছু শেখাও प्रभु। हम लोग ये नहीं किस जगह में मैं स्ट्रांग हूँ, किस जगह में मैं अच्छा हूँ, वो सोच वो घमंड लेके हम लोग ना आए, बट हम लोग ये लेके आए कि परमेश्वर कहाँ मैं परमेश्वर में और ट्रांसफॉर्म होना चाहता हूँ और तेरे जैसा मैं बनना चाहता हूँ। एक भूख लेके हम लोग आए আর परमेश्वर আমরা के पास। কোন জায়গায় সবচেয়ে বেশি বলবান সেই জিনিসটার প্রতি নয়, কিন্তু কোন জায়গায় আমরা বেশি দুর্বল একটা বিশেষ খিদে নিয়ে আসি, প্রভু যেন আমি তোমার মতো হতে পারি। जब हम लोग नम्र हृदय को लेके परमेश्वर के पास आते हैं যখন এই নম্র হৃদয় নিয়ে আমরা ঈশ্বরের কাছে আসি, तो परमेश्वर वचन कहता है 14 पद में, আর ঈশ্বরের বাক্য 14 পদে বলে for everyone who exalt himself will be humbled and he who humble himself will be exalted। যে কেউ নিজেকে বড় করে তাকে ছোট করা হবে, আর যে কেউ নিজেকে ছোট করে তাকে বড় করা হবে। जो अपने आप को बड़ा समझेगा, যে নিজেকে বড় ভাববে, जो अपने कार्य के प्रति घमंड करेगा, যে নিজের কার্যের প্রতি ঘমণ্ড করবে, उसको परमेश्वर नीचे करेगा। ঈশ্বর তাকে নিচে করবে। और जो एक नम्र हृदय लेके परमेश्वर के पास आएगा, যে নম্র হৃদয় নিয়ে ঈশ্বরের কাছে আসবে, जो फॉरगिवनेस का हार्ट लेके परमेश्वर के पास आएगा, যে ক্ষমাকারী হৃদয় নিয়ে ঈশ্বরের কাছে जो আসবে, दूसरे को फॉरगिव करने के लिए परमेश्वर के पास आएगा, যে অন্যদের ক্ষমা করার জন্য ঈশ্বরের কাছে আসবে, परमेश्वर उसको उठाएगा। ঈশ্বর তাকে উঠাবে। आज ये समय है আজ এই সময় कि हम लोग अपने हृदय को जांचे আমাদের সময় যে আমাদের হৃদয়কে जांचा। कि हम लोग का हृदय इस फारसी के समान है या उस चुंगी लेने वाले के আজ समान। আমাদের হৃদয় ফরাসির মতো না সে করগ্রাহীর মতো। We need to repent। আমাদের পশ্চাতাপ করা প্রয়োজন। हम लोग को पश्चाताप करने का बहुत जरूरत है। আমাদের পশ্চাতাপ করা প্রয়োজন, सिर्फ हम लोग को गलत कार्य के लिए नहीं, শুধু খারাপ কার্যের প্রতি নয়, बट हर एक मनोभाव के लिए जो हम लोग के जीवन में अच्छा कार्य के द्वारा एक जो घमंड उत्पन्न करता है। যে ভালো কাজের দ্বারা আমাদের জীবনে ঘমণ্ড উৎপন্ন করে সেগুলোর জন্য পশ্চাতাপ করা দরকার। हर एक मनोभाव जो हम लोग के जीवन में घमंड उत्पन्न करता है, হ্যাঁ, একটা প্রত্যেকটা মনোভাব যে আমাদের জীবনে ঘমণ্ড উৎপন্ন করে। हर एक अच्छा कार्य जो हम लोग के जीवन में घमंड उत्पन्न करता है, वो अच्छा कार्य के लिए नहीं, बट वो जो कार्य की वजह से जो घमंड जो मन लेके हम लोग उस मन के लिए हम लोग को पश्चाताप करना बहुत जरूरी है। ভালো কাজের জন্য আমাদের পশ্চাতাপ নয়, কিন্তু যে মনোভাব নিয়ে আমরা করি, উচ্চ ঘমণ্ড নিয়ে করি, সেটার প্রতি আমাদের পশ্চাতাপ করা দরকার। हम लोग को मन को सही करना बहुत আমাদের जरूरी है। মনকে সঠিক করা প্রয়োজন। हम लोग अच्छा कार्य इसलिए नहीं करते कि अच्छा कार्य के द्वारा हम लोग परमेश्वर को प्लीज कर सकते हैं। আমরা ভালো কাজ এই জন্য করি না যে ভালো কাজের দ্বারা আমরা ঈশ্বরকে প্রসন্ন করতে পারি। हम लोग अच्छा कार्य इसलिए नहीं करते कि हम लोग अच्छा कार्य के द्वारा परमेश्वर सामने योग्य ठहरते हैं। আমরা ভালো কাজ এই জন্য করি না যে তার দ্বারা আমরা ঈশ্বরের সামনে যোগ্য হব।
बट हम लोग अच्छा कार्य इसलिए करते हैं এই জন্য আমরা ভালো কাজকে করি, क्योंकि परमेश्वर हम लोग के हृदय को बदला है, কারণ ঈশ্বর আমাদের হৃদয়কে বদলেছেন, क्योंकि परमेश्वर हम लोग को जीवन एक नया जीवन हम लोग के जीवन में ঈশ্বর दिया है। আমাদেরকে নতুন জীবন দিয়েছেন। परमेश्वर हम लोग अपने फलों के पवित्र आत्मा अपने फलों से हम लोग को भरा है, পবিত্র আত্মা আমাদের ফল দিয়ে পরিপূর্ণ করেছেন। इसलिए करते कि उसका बलिदान को हम लोग व्यर्थ ना जाने दें। এই জন্য করি যেন তার বলিদানকে আমরা ব্যর্থ না परमेश्वर করি। मैं तेरा बलिदान को जो तूने क्रूस पे किया उसको मैं व्यर्थ जाने नहीं दूंगा खुदा। ক্রুশের বলিদানকে আমি ব্যর্থ হতে দেব না। परमेश्वर ये जीवन मैं अपने लिए नहीं बट तेरे लिए जीऊंगा এই परमेश्वर। জীবন আমার জন্য নয় কিন্তু তোমার জন্য জীবন যাপন। मैं जहाँ पे भी जाऊंगा परमेश्वर तेरे विटनेस बनूंगा, আমি যেখানে যাব সেখানে তোমার সাক্ষী হব। अच्छा कार्य के द्वारा मैं तेरे विटनेस बनूंगा। ভালো কার্যের দ্বারা আমি তোমার সাক্ষী হব। धार्मिक हम लोग धार्मिक बनने के लिए नहीं पर हम लोग धार्मिकता से कार्य स्टार्ट करते আমি हैं। ধার্মিক হবার জন্য নয় কিন্তু ধার্মিকতার সঙ্গে সে কার্যকে শুরু করব। हम लोग धार्मिक बनने के लिए नहीं बट क्योंकि हम लोग धार्मिक है इसलिए हम लोग के जीवन में फल है, কারণ আমরা ধার্মিক তার জন্য আমাদের জীবনে ফল আছে। क्योंकि हम लोग धार्मिक परमेश्वर ने हम लोग को बनाया है, परमेश्वर अपने आत्मा को हम लोग के जीवन में डाला है इसलिए हम लोग अच्छा कार्य करते हैं। আমাদের জীবনে ঈশ্বর তার আত্মাকে প্রতিস্থাপন করছেন, এই জন্য আমাদের ভালো ফল ভালো কাজ বের হয়। अगर ये सोच हम लोग का क्लियर हो जाए तो हम लोग अपने कार्य के लेके कभी भी घमंड नहीं আর करेंगे। এই চিন্তাধারা যদি আমাদের পরিষ্কার হয় যে আমরা কখনো তার জন্য ঘমন্ড করব हम না। लोग घमंड करेंगे परमेश्वर के कार्य के ऊपर, আমাদেরকে ঈশ্বরের কাজের উপর ঘমন্ড हम করব। लोग घमंड करेंगे कि परमेश्वर जो इंसान बन के आया और हम लोग के लिए आपके लिए अपने जीवन को दे दिया। যে ঈশ্বর এই পৃথিবীতে এই মানুষ রূপে এসেছিলেন এবং আমাদের জন্য জীবন দিয়েছেন তার জন্য ঘমন্ড করব। हम लोग घमंड करेंगे कि यीशु ने हम लोग को अकेला नहीं छोड़ा, पवित्र आत्मा हम लोग के जीवन में दिया। আমরা ঘমন্ড করব এই যিশু আমাদের একা ছাড়েনি কিন্তু পবিত্র আত্মা সহায়ক রূপে আমাদের ताकि हर एक पल पल में पवित्र हम लोग को मदद करता है ताकि हम लोग परमेश्वर के चरित्र में परमेश्वर के कैरेक्टर में बदलते जाए। আপনি পবিত্র আত্মা আমাদের সব সময় সাহায্য করে যেন আমরা ঈশ্বরের চরিত্রতে বদলে যাই। हम लोग का घमंड अपने ऊपर नहीं यीशु के ऊपर करना है। আমাদের ঘমন্ড আমাদের উপর নয় যিশুর উপর করা। हम लोग का घमंड अपने ऊपर नहीं परमेश्वर के ऊपर करना है। আমাদের উপর আমাদের নিজের ঘমন্ড নয় কিন্তু ঈশ্বরের উপর করা দরকার। हम लोग का घमंड अपने ऊपर नहीं बट पवित्र आत्मा के ऊपर करना আমাদের है। ঘমন্ড নিজের উপর নয় পবিত্র আত্মার উপর করা দরকার। दूसरा है नो देयर इज अ गुड न्यूज़ फॉर एवरी वन ऑफ यू। সবার জন্য একটা শুভ সংবাদ আছে। हर एक गुड न्यूज़ जो आज पहली बार इस वचन को सुन रहे हो, যারা প্রথমবার এই বাক্যকে अगर শুনছেন पहली बार आप यीशु मसीह के बारे में सुन रहे हो, আর যারা प्रथमবার এই যিশুর ব্যাপারে শুনছেন, मैं आपके लिए एक अच्छा बात को रखना चाहता हूँ। একটা ভালো কথা আমি বলতে চাই। गुड न्यूज़ आपके जीवन में रखना একটা चाहते ভালো हो। জিনিস আছে। और आप अपने पाप से लड़ रहे हो যদি আমরা নিজের পাপের সঙ্গে সংঘর্ষ और आप করছি सोच रहे हो कि कोई भी धर्म का स्थल क्या मुझे ग्रहण करेगा, আর সেটা ভাবছেন যে কোনো ধর্মেশ্বর আমাকে গ্রহণ করবে, क्या परमेश्वर क्या सच में मुझसे प्यार कर सकता है, मैं इतना गिरा हुआ इंसान हूँ। আমি এত নোংরা নত লোক আমাকে কি ঈশ্বর গ্রহণ করবে? There is a good news for you। আর গুড নিউজ একটা সুসংবাদ आपके लिए अभी भी आशा है। আপনার জন্য এখনো আশা আছে। आप कहीं पे भी हो, আপনি যেখানেই থাকুন, कोई भी अवस्था में हो, যে অবস্থায় থাকুন, आप कोई भी पाप किए हो, যা পাপ আপনি করেছেন, जितना भी घिनौना पाप किए हो, যত নোংরা পাপ আপনি করেছেন, अगर आप अपने मन को फिराते हो, যদি আপনি মনকে পরিবর্তন করেন, अगर आप पश्चाताप करते हो, পশ্চাতাপ করেন, आप जैसे हो वैसे ही परमेश्वर आपको ग्रहण करेगा। আপনি যে পরিস্থিতিতে আছেন ঈশ্বর সেই পরিস্থিতি আপনাকে গ্রহণ और করবে। सबसे अनोखा बात यह है আর সবচেয়ে মহত্বপূর্ণ গুরুত্বপূর্ণ কথা হলো परमेश्वर आप जैसे हो वैसे आपको कभी छोड़ेगा नहीं। আপনি যে পরিস্থিতি আছেন সেই পরিস্থিতি ঈশ্বর আপনাকে ছাড়বে না। वो आपका हृदय को परिवर्तन करेगा, আপনার हृदयকে পরিবর্তন করবে, अपने पवित्र आत्मा के फलों से आपको भरेगा। ওইটা আপনার ফল দিয়ে ভরে দেবে। आप जिस अवस्था में परमेश्वर को ग्रहण करते हो परमेश्वर को ग्रहण करेगा और उसके बाद वो आपके जीवन को परिवर्तन करेगा। আপনি যে অবস্থা থাকেন ঈশ্বরকে গ্রহণ করেছেন আপনার জীবনকে পরিবর্তন করবেই করবে। वो परमेश्वर अपना कैरेक्टर से आपको भरेगा। আপনি নিজের চরিত্র দিয়ে ভরে দেবে। आप जितना प्रार्थना में आप डिपेंड होंगे परमेश्वर के ऊपर, যত বেশি আপনি প্রার্থনায় নির্ভরশীল হবেন ঈশ্বরের উপর, जितना आप टूटोगे যত আপনি ভাঙবেন उतना परमेश्वर को भरेगा। তত বেশি ঈশ্বর আপনাকে ভরবে। जितना आप परमेश्वर से मांगोगे, যত বেশি আপনি চাইবেন, जितना मांगोगे परमेश्वर मुझे और भरना है, मुझे परमेश्वर मैं तेरे धार्मिकता के लिए प्यासा भूखा हो, আর ঈশ্বর আমি তোমার ধার্মিকতার জন্য ক্ষুধিত তৃষ্ণিত আরো ভরবে ঈশ্বর। उतना वो आपको तृप्त करेगा, তত বেশি আপনাকে তৃপ্ত করবে, उतना वो आपको तृप्त करेगा। তত বেশি আপনাকে তৃপ্ত করবে। ये समय है हम लोग अपने आप को समर्पण करें। আর এই সময় হচ্ছে সমর্পণ করা। समर्पण दो लोगों को करना जरूरी है। সমর্পণ দুটি ব্যক্তিকে করা প্রয়োজন। जो अपना अच्छा कार्य के ऊपर घमंड करता है उन लोगों का पश्चाताप करना बहुत जरूरी যারা है। নিজের ভালো কাজের উপর ঘমন্ড করে তাদেরকে পশ্চাতাপ उस করা দরকার। हृदय को समर्पण करो और बोलो परमेश्वर तेरे हृदय से मुझे भर। তারা বলুন যে তা তোমার हृदय দিয়ে भरो प्रभु। एक्सचेंज परमेश्वर एक्सचेंज कर मेरा हृदय के साथ तेरा हृदय। আমার হৃদয়ের সঙ্গে তোমার হৃদয়কে পরিবর্তন করো। और दूसरा अगर आप सोचते हो आप पापी हो, आज सोचते हो कि मैं बहुत घिनौना इंसान हूँ, আর যদি ভাবেন আমি সত্যি খুব পাপী খুব নোংরা ব্যক্তি, आज आप पश्चाताप करो।
আর পশ্চাতাপ করুন। आज आप परमेश्वर को अपने जीवन में बुलाओ। নিজের জীবনে ঈশ্বরকে ডাকুন, आप मन को फिराओ। নিজের মনকে ফিরান। परमेश्वर अपने नो कार्य से अपना चरित्र से वो आपको भरेगा। নিজের চরিত্র দিয়ে আপনাকে ভরবে। परमेश्वर पवित्र आत्मा अपने फल से आपको भरेगा। পবিত্র আত্মা ফল দিয়ে ভরবে, आपको जीवन को टोटली परिवर्तन कर देगा। সম্পূর্ণরূপে পরিবর্তন করে দেবে। नो अगर आप अपने आप को समर्पण करते हो, आप कुछ दिन बाद अपने आप को पहचान नहीं पाओगे। আর নিজেকে যখন সমর্পণ করছেন আপনি নিজেই সেই বুঝতে পারবেন যে আপনি সেই ব্যক্তি। आप समझ पाओगे आपने बहुत बार कोशिश किया पर आप चेंज नहीं हो पाए। আপনি ভাববেন যে অনেকবার আপনি চেষ্টা করেছেন পরিবর্তন হবার, কিন্তু হননি। और आप समझ पाओगे ये परमेश्वर जो आपके जीवन में परिवर्तन को लेके आया। और ঈশ্বর যে আমার জীবনে পরিবর্তনকে এনেছে। आइए हम लोग प्रार्थना আসুন करें। আমরা প্রার্থনা করি। धन्यवाद परमेश्वर आज के इस दिन के लिए जो तूने हम लोग को दिया खुदा। প্রভু ধন্যবাদ দিই আজকে যে ঈশ্বর আপনি সেই দিনকে আপনি আমাদের জন্য দিয়েছেন। परमेश्वर इस वचन को परमेश्वर हम लोग के हृदय में तू रख खुदा। ঈশ্বর এই বাক্যকে তুমি আমাদের হৃদয়ে রাখো। परमेश्वर एक पश्चाताप के साथ हम लोग तेरे पास आना चाहते हैं। আমি পশ্চাতাপের সঙ্গে তোমার কাছে আসতে চাই। परमेश्वर घमंड से नहीं परमेश्वर, ঘমণ্ডের দ্বারা নয় প্রভু, पर परमेश्वर टूटा हुआ दिल के साथ परमेश्वर तेरे पास आना चाहते हैं। একটা ভগ্ন হৃদয় নিয়ে তোমার কাছে एक नम्र हृदय के साथ तेरे पास आना चाहते हैं এক নম্র परमेश्वर। হৃদয় নিয়ে আমি তোমার কাছে আসছি प्रभु। परमेश्वर धन्यवाद देना चाहते हैं परमेश्वर हर एक कार्य जो तूने मेरे जीवन में किया। ধন্যবাদ দিই তুমি অনেক ভালো কাজ আমার জীবনে করেছো। परमेश्वर अगर मैं परमेश्वर मैं पापी था, আমি পাপী ছিলাম প্রভু, परमेश्वर मैं बहुत घिनौना काम करता था, আমি অনেক নোংরা কাজ पर করতাম। आज परमेश्वर मैं अपने मन को फिराता हूँ। আজ আমি আমার মনকে ফিরাচ্ছি প্রভু। परमेश्वर आज मैं अपने मन को फिराता हूँ আজ আমি परमेश्वर। মনকে ফিরাচ্ছি প্রভু। तो जैसे तेरा वचन कहता है तू मुझे भरेगा फिर से खुदा। যেভাবে বাক্য বলে তুমি আমাকে भरবে प्रभु, तू भरेगा परमेश्वर तेरे पवित्र फलों से, তুমি পবিত্র ফল দিয়ে ভরবে, तेरे पवित्र कैरेक्टर से চরিত্র দিয়ে भरবে प्रभु, तू भरेगा खुदा। भरবে। तू परमेश्वर मैं जैसा हूँ वैसे तू मुझे ग्रहण करेगा, যেমন আমি আছি সেই হিসাবে তুমি আমাকে গ্রহণ করবে। पर तू कभी मुझे ऐसा ही छोड़ेगा नहीं। তো সেভাবে তুমি আমাকে ছেড়ে দেবে না। मेरे जीवन में परिवर्तन को लेके आएगा তো আমার खुदा। জীবনে পরিবর্তনকে নিয়ে আসবে। धन्यवाद। कहाँ पे मिलेगा ऐसा प्रेम? ধন্যবাদ। এই প্রেমকে কোথায় পাবো? कोई धर्म में ऐसा प्रेम नहीं मिलता खुदा, কোনো ধর্ম এমন প্রেম দেবে না। और ये सिर्फ मिलता है परमेश्वर क्रिश्चियनिटी में। শুধু একমাত্র খ্রিস্টানিতে এই ধরনের ভালোবাসা পাওয়া इसलिए যায়। क्रिश्चियनिटी परमेश्वर कोई धर्म नहीं परमेश्वर, খ্রিস্টানিটি কোনো ধর্ম নয়, एक रिलेशनशिप है। একটা সম্পর্ক। It's not a religion but it's a relationship O কোনো Lord। ধর্ম নয়, কিন্তু এটা সম্পর্ক। परमेश्वर संपर्क में हम लोग आना चाहते हैं खुदा, প্রভু তোমার सामने আসতে চাই, तेरे पास आते हैं खुदा, তোমার पाछे আসতে প্রভু, तेरे पास आते हैं खुदा, কাছে আসতে, तेरे पास आते हैं खुदा। কাছে আসতে। पश्चिम